जी सारा ने। आज हम बाहर जा रहे हैं और कुछ इम्पोर्टेंट काम है बाहर जाण का, और आज हमने ट्यूशन पे तै भी छुट्टी करनी पड़ी, बिकॉज ज़्यादा इम्पोर्टेंट काम है। कुछ स्कूल का भी काम है और कुछ मेडिकल पर्पस तै भी जावां हां। तो आप हमारे साथ बने रहो, हम कित जावां हां और के के करांगे। जरूर देखें, हमारे व्लॉग में साथ रहना। ये देखो मेरे हाथ में क्या है, और अभी आपको थोड़ी देर में इसका काम पता चल जाएगा, ये हमने क्यों लिया है। अंकल जी का मेरे को वो बढ़िया सुथरा फोटो बनवाना। वो मैं तैयार करके और आपके पास बढ़िया। 1336 हो गया, 1384। 1398, 14। कुछ एक की दो कॉपी नंबर सेंड, ऐड करो यो आप। ऐड करना पड़ेगा नंबर। ऐड करने के बाद निकलेगा। तो ये फोटो वगैरह तो क्लिक हो गई हैं और इब हम रोहतक जावां हां। रोहतक भी कुछ काम है, तो आप देखते रहो रोहतक के काम है। हमने कुछ स्पेशल सा काम है। स्पेशल के स्पेशल है निशांत? रोहतक में के करण जावे है? काम करण जाऊं। के काम? दिहाड़ी करनी है उन्होंने। दिहाड़ी करेगा। नू बता दे तो तने, तू दिहाड़ी करता हो, नू बता दे, एक दिन की दिहाड़ी के कितने रुपए मिला करें? पता नहीं। बता, बता। एक दिन के ना मिला करते। एक दिन की दिहाड़ी, एक दिन की के रुपये मिला करें? जल्दी बता, कितने मिला करें? ये भी मन्ने मिले ना है, मिलने पर बताऊंगा। इतना झूठा छोरा है। इतना झूठा छोरा है। हिम्मत कैसे हुई तेरी मुंह खोलने की? बाकी देखा जाए तो नॉर्मली इसने नू भी नहीं बेरा कि एक दिन की दिहाड़ी के कितने रुपये होया करें। 500 रुपये ले ले। 500 रुपये नहीं, वो भी ज्यादा भी ले लेवे हैं। 500 तो 700। 800, 600, 700 कुछ। कंफर्म मन्ने भी नहीं है, बिकॉज मन्ने दिहाड़ी नहीं करी आज ती। बिकॉज मन्ने दिहाड़ी नहीं करी आज ती। तो यो लाखन माजरे का ले आया यो नून के। गुआड़े रोड आले रोड पे के काढ़ के और उड़े जाता रही, मैं हमारे रोड पर रोक दी। लग गई, चौंध लग गई मेरे। मैं मखा इतनी सीरियस तरीके से मम्मी बतान लाग रही है, शूट कर लियो। मैं कती कोई 5 मिनट खड़ी रही, मैं कित खड़ी हूँ। नी दिन बोली, कित के मम्मी, आप लाखन माजरा हो? मम्मी का नो हो गया, मैं कौन हूँ, मैं कहाँ हूँ? हाँ, और ये बालकां ने बता दी ना, दो दिन पे चल के खड़े हो जाओ। मैं बताऊंगी क्या होया था। हम रोहतक तै आए थे और जो ड्राइवर था ना, वो किते और कर ले गया और हम खड़े कर दिए। तो मम्मी नू कह रही, यो कित खड़े कर दिए हम। हमने जबकि बेरा था कि कित खड़े हैं और मम्मी ने नहीं बेरा था कित खड़े हैं। यो म्हारा रोहतक शहर है और देख लो यार भीड़ कितनी है। कई देर होगी हमने रोहतक में बड़े ने, फिर भीड़ के कारण डॉक्टर धोरै पहुंचना मुश्किल हो रहा है। हमारे रोहतक में एशिया की सबसे बड़ी मार्केट है, मैं आपने दिखाऊंगी। उस मार्केट का नाम है शोरी मार्केट और या एशिया की सबसे बड़ी मार्केट है, सबसे बड़ी क्लॉथ मार्केट कह सकें हम इसने, बिकॉज इसमें बहुत सारे होलसेल की शॉप्स हैं। और ये है वो शोरी मार्केट, यहाँ से इसकी एंट्री है। यो भाई देखो, यो झज्जर रोड है और इस पे हमारे डॉक्टर साहब हैं और जिसके पास हम जा रहे हैं। निशांत की जो फेस पे गुमड़ी गुमड़ी हो रही है ना, पिंपल्स। पिंपल्स हैं, उनका ट्रीटमेंट करावे निशांत ही। केले दे तो मेरा के आराम ना लग गया। कुछ ज्यादा आराम नहीं होया इसका केले ते। बस न्यू है कि थोड़ी सी, हाँ भाई, नॉर्मल सी हो गई थी, पर इतना अच्छा कुछ फर्क ना लग गया। तो फिर पापा ने डॉक्टर पे चला ली और फिर डॉक्टर बोले कि आ जाओ, मैं देख लूँगा। हम झज्जर रोड पे खड़े हैं और हमारे डॉक्टर का क्लिनिक रहा जो यहाँ, और इब जावांगे हम और आपने भी दिखावांगे कि रोड क्रॉस करना चाहिए। रोड क्रॉस, मैं तो कैमरा ऑफ ही कर दूँ, वरना तो निधि बोल रहा है, रोड क्रॉस कर। वरना कोई मन्ने क्रॉस कर जाएगा। हम डॉक्टर के पास गए, वहाँ हमने अपॉइंटमेंट लिया और अभी हमारा नंबर 17 है। तो इतना टाइम, मतलब पौना घंटा पूरा लाग जाता उड़े। तो हमने सोची कि कुछ खा लेवां, तो मैंने छोले भटूरे पसंद हैं, तो मैंने सोची मैं पापा ने लेके छोले भटूरे खाण आ गई। और निशांत के फेस पे हो रही थी गुमड़ी, तो मम्मी बोली कि तू यहीं रुक, तने नहीं जाना। हाँ, because oily food है, तो फिर और ज़्यादा फुंसी वगैरह हो जाएंगी फेस पे। तो हम तो आ गए, हम तो खा के जावांगे, है ना पापा? आप भी खाओगे? हाँ, मैं भी खाऊंगा। पापा भी खाओगे। और मेरे छोले भटूरे की प्लेट आ गई है और बहुत बड़े बड़े मोटे मोटे हैं और मन्ने लागे मैं शायद सारे खा सकूँ। और मेरा साथ मेरे पापा देंगे। तो देखेंगे मैं खाऊंगी पूरा या फिर कुछ बीच में बैंड बाज जाएगी मेरी। और अब निधि खा रही है भाई छोले भटूरे। तो निधि निशांत को छोड़ आई है वहाँ पे, अकेली अकेली आ गई है। अब दोनों खा जाएगी निधि। मैं खा जाऊंगी। और निधि की मम्मी मना करी थी भाई बाहर का नहीं खाना, कल ये शादी में थे तो इसलिए। और निधि तो रोज खवा दे चाहे, क्यों निधि? बढ़िया, मजा आ गया। और भाई निधि पे खाए नहीं गए, तो इन्हें अपनी मम्मी को बुला लिया है और निशांत को भी बुला लिया है। पापा झूठ नहीं बोलो, ये तो फ्री में है। हैं? मेरी प्लेट खाली करना रहे हैं। अच्छा। दवाई और प्रॉपर ट्रीटमेंट हो गया हमारा और इब हम घर पे जावे हैं। पापा अंदर बैठे हैं, मैंने गाड़ी भी खोल दी और इस लड़के ने देखो कि इसके एक्सप्रेशन देखे आपने। मुंह मारा है। कुछ नहीं कर सकते, अभी घर चलते हैं। मैंगो शेक लेकर, बनाना शेक। निशांत, के मंगाया तने यो? ये है, ये घर पे नहीं मिलता, ये है लस्सी। मम्मी, आपका क्या कहना है? म्हारे एक तो लस्सी धरी है घरा, और इसने बाहर आके भी लस्सी चाहिए। देख, लस्सी मांगी, ऑर्डर करे है। और मेरी फेवरेट थी किटकैट, मैंने किटकैट मंगाई और बिंगो, ये दो चीज़ मेरी फेवरेट हैं। देख, देसी हूँ, देसी चीज खाया करूँ, मैं ना खाया करूँ भाई। देखो, यो की है फिर? यो की है? बिंगो मंगाओ ना, बिंगो मंगाओ ना। निधि आले में 50-50 करेगा। निधि आले में क्या करूँगा? ये जी तो इब गुमड़िया की दवाई लेकर आया है और ये 50-50 करेगा। टेस्ट अलग है रे। देखा। वो हमारे पे निशांत नु कह है ना, निशांत नु कह रहे अलग टेस्ट में टेस्ट करके देखो। दही, मीठी दही।